पूण आमी कांय पावटी नेणारांची कोंकणां केल्या, तांच्या नेणारपणाचो फायदो काडून ताका फटयल्या. बापूत आमची कोर सोमिया. चल Estas Jesus este pauti dormir porta. अरे उठात रे ताका हांगाच मारतो कालवार दोंगरार पावूंक जाय. आपूण देवाचो पुटपुट सांगून ताणें दुसऱ्यांक फटयले. आतां पळोवया ताका उबारून ताचो बाप येता जाल्यार. अरे तो हांगाच मेलो जाल्यार आमची पास्काची परब पेड्या जातली. उठात रे ताका. आमी आमी जाले. अरे उठ उठ चल बेगीन चल. नमस्कार करता तुका सुमिया जेजू क्रिस्ता. तुझ्या पवित्र अंकित सामग्री पुढे फुटयलोय गो सगळो संसार. विंगड्यांक नेसयात म्हणून हो लोकांक सांगतालो. अरे ताच्या आंगलोस काडून आमी विंगड्याक दिया. अरे ताका विंगडो करात रे. ताका विगडो कर. अरे वाज देवाच्या राजा तू कोणाक सोबीत दिसता. आमका व्हडलो शापोदा सांगतालो. आता ओगी कित्याक आसा रे. सोडयले. आता तू तुकाच सोडय. अरे मोमो बाब्याचे ताका पिवून कित्याक तो दियात रे. ताणेल्याक उदका बरो थोडू सोरो एकदम बरो. अरे ताका उदो दियात रे. सुमिया जेजू चुकलोल्यांक बऱ्या मनान निटायर हाडूंक तूं आमकां शिकयता. पण आमी जायते पावटी चुकलोल्यांक सवे माजार कुर्सार केल्यांक तांकां किकोंत केल्या. काकलूत आमची कोर सुमिया. बरा वेस्तान जेजू कुर्सार मरता.
पोरनिपाट नमस्कार करता तुका सोमिया जेसू ख्रिस्ता तुझ्या पवित्र कुशावरवी तुवें घडयलोय म्हूण सगळो संवसार. अरे तू देवाचो पूत जाल्यार तुकाच सोडूय. आता पळोवया तुका कोण सोडूंक येता जाल्यार. हे अंगोस्त कोणाक जाय? म्हाका जाय. त्या अंगोस्ताची सोडती घालूया कित्याक त्या अंगोस्ता हात लावून एक बायल बरी जाली पळय. आमी बरे जाता जाल्यार पळोवया. म्हाका मेळे. हांव जिंकलो. बाबा आमकां बघूस ते नकळत ते कितें करतात ते Eloi, lama sabachthani. देवा म्हज्या कित्याक म्हूण तुवें म्हाका सांडलोय? रात एलिजाक आपयला. पळोवया ताका एलिजाक सोडूंक येता जाल्यार. बाप्पा तुज्या हातान घालता म्हजो आत्मो. सोमिया जेसू आमकां अकमान करतल्यांक बगसूंक तुवें आमकां शिकयलां. पूण आमी जायते फावटी आमकां वायट करतल्यांच्या रागान जियेल्यांत. आमकां बगूस काकूट आमची कर सोमिया. काकूट आमची कर. Traversar जेजूक ताच्या आवयच्या हातांत घालतात. परिपाट नमस्कार करता तुका सोमिया जेजू ख्रिस्ता. तुझ्या पवित्र कुशावरवी तुवें घडयलोय म्हूण सगळो संवसार. अरे परत देवा औषध वापरताना पळोवया रे. हे पळे एकदम बरे झाले. देवाचा पूत असतो. राजपूर देवया आणि त्याच्या आवडीच्या हाती करत. सोमिया जेजू मेलोल्यांक मानान मातयेक लावूंक तुवें आमकां सांगलां. पूण जायते फावटी आमी मेलोल्यांक फावो त्या मानान मातयेक लावचे बदले समाजीक आचारांक चड मत दिलां. गोव मेल्यार कांकणां फोडप असले आचार घेवन आजून पासून आमी जियेतात. आमकां बगूस काकूट आमची कर सोमिया. काकूट आमची कर.
6वे स्थान जेजूक फोंडांत निकिपितात पोरनिपाट नमस्कार करता हांव तुका सुमया जेजू क्रिस्ता तूं तुज्या पवित्र कुर्सा वरवीं तुवें सोडयलय म्हूण सगळो संवसार. बसूया. सायबा जेजूची कूड निकिपिनेक लावून म्हाका खोशी तूं परवानगी दिताय जाल्यार हांव वतना. तुज्यान बरोवप येता चलात रे ताका कोणाकी दाखोवया. सुमया जेजू जिव्या आनी मेलल्या पासत मागोवंक तूं आमकां शिकयता पूण जायते फावटी आमी दुसऱ्या पासत मागोवंक ना. आमच्या गोडच्या मेल्ल्यांचोय उगडास करूंक विसरल्यांत. काकलूत आमची कोड सुमया. काकलूत आमची कोड